हजरत मौला अली शेर खुदा मुश्किल कुशा जो सुभान अल्लाह हजरत मेरे तकरीर में ईट गायो त अपना तो ईमान अली है अपना तो कायनात में सबनी वलियन जो सरदारा सबनी वलियन जो सरदारा शान जो निकली पिया काल जो निकली पैया खेबर जो मैदाना मुझा महबूब मदीने वाला खेबर जे मैदान में आया वो कई मुझे महबूब जा गुलामा सब साबिया अबू बकर उमर उस्मान हैदर वो सब इंतजार में हा तारीखे पर जो झंडो असा जे हवाले थी दो जो मदीने वाला असा के अता कंदा सब इंतजार में आ त महबूब मुझे हवाले कंदा पर मुझे महबूब रहमत लिल आलमीन फरमायो त अली किथे आ अली किथे आ या रसूल अल्लाह अखर में सूती गुजर सुभान अल्लाह तकलीफा मुझे महबूब जे दरबार में आयो तो सुभान अल्लाह ये हुआ दरबार जो मेरे करीम से गर कतरा किसी ने मांगा गरियाबा अखर में तकलीफा सूरा मुझे महबूब फरमाया तली घबराना मुझे महबूब पेंजो लोहाब मुबारक मौला अली जे अख ते लगायो त अली जी अख सही थी वई मदीने जे साईं खेबर जो झंडो अली जे हवाले कयो अली वली जो सरदार कायनात में जेके वली आया इंदा उनके तेस ताईं विलायत न मिलंदिया जेस ताईं उन्हनि ते ठप्पो मोहर मोरा अली शेर खुदा मुश्किल कुशा असां वो हर वक्त में ये चवंदा आयो त कसम खुदा जो हैदर आ कायनात सॼीअ जो काबो घोट अमा खातून जो आई हसन हुसैन जो बाबो अली असां अली जा हरदम चई हणंदा आयो नारे दरी ओ नारे दरी ओ नारे दरी कसम खुदा जो खातून जो आई हसन हुसैन जो बाबू अली असां अली जा हरदम चई हणंदा आयो नारे दरी ओ नारे दरी आ नारे दरी वणई वणी चाही न वणई तो सोच जरा जानो नबी मिठे जो जानो ओ जिया चेड़ा कुचड़े तिया ठाए चाह मजा चवंदा आयो नारे दरी ओ नारे दरी
तो सोन लेदा हरदम चढ़दा ओ नारे दरी अल्लाह फरमायो तवल्लदी जा बिसदक वसदक बी उलाइक हुमुल मुत्तक़ून मोराली शेर खुदा मुश्किल कुशा तफसीर करने वालो हजरत मोराली दो फरमाए देते वल्लदी जा बिसदक मा मुराद मुझे महबूब रहमत लिल आलमीन जी ज़ाता बिनी जान जो सरदारा महबूब दुनिया जे तख्ते ते सच खणी आया महबूब ईमान खणी आया इस्लाम खणी आया महबूब दुनिया वारन के सच जो पैगाम ॾिनो रिसालत जो पैगाम ॾिनो त नमाज़ हीअं पढ़बी आहे रोज़ो हीअं रखबो आहे ज़कात हीअं अदा कबी आहे माउ पीउ जो अदब हीअं कबो आहे वॾे नंढे जो अदब हीअं कबो आहे हुकूकुल्लाह हीअं अदा कबो आहे हुकूकुल इबाद हीअं अदा कबो आहे महबूब सच खणी आया मोरारी तो फरमाए वसदक बी इने सच जी तस्दीक करण वारो अबू बकर सिद्दीक अबू बकर सिद्दीक जेको ताजदार सदाकत अजी दोस्तों कीअं सच जी तस्दीक कयो महबूब मेराज करे मोटी आया चो सुभान अल्लाह अजा मेराज जो महीनो अचे पियो मोराली जी विलादत जो महीनो अचे पियो उन जे लाइ बि तयारी करण वर्षते मुंहिंजो सजो मेराज मारण थो वञे तो असां नालायकनि खे साईं रंग लाइण पियो वञे अर्शते मुंहिंजो सजो मेराज मारण पियो वञे मेराज करे मोटी आया वाट ते अबू जेल मिलियो जी अॼु मोहम्मद का नई ॻाल्हि ॿुधा बेतुल्ला खां मस्जिद हराम खां बेतुल मुक़द्दस ताईं बेतुल मुक़द्दस खां पहिरियों आसमान ॿियो आसमान टियों आसमान चौथों पंजो छहों सतों आसमान पोइ सिदरतुल मुंतहा पोइ लामकान अर्श मुअल्ला रफ़ रफ़ उन खां मथे सवार थी करे मां रब्बुल आलमीन जे दरबार में पहुतुस मां रब जी ज़ात खे हक़ीक़ी नमूने सां ॾिठो ज़ाहिरी हिन मथे वारे अखियुनि सां ॾिठो पोइ अरड़ भरिया रब सां मुलाक़ात कई कचहरी कई राज जो गाजो कयो ओ तुंहिंजे रमज़न खे मां छा ॼाणा जंहिंमें इक़रार बि आहे इनकार बि आहे ओ तुंहिंजा अहिड़ा इशारा कीअं सम्झा जंहिंमें इज़हार बि आहे इसरार बि आहे मां मेराज ते अरण भरे रब सां मुलाक़ात कई गुफ्तगू कई तौबा तवाइफ वठी करे मके पाक जे सरज़मीन में मोटी आयसि त कड़ो गुल ॾे पियो बिस्तरो बि गरम त वुज़ू वारो पाणी वड़ी ॻाल्हि आहे तमामु वॾी ॻाल्हि आहे छो त छाजे करे साईं चाचा इस्माइल छाजे करे अल्लाह साईं दुनिया बनाई मुस्तफ़ा जे करे कंहिंजे करे महबूब जे करे महबूब जॾहिं मथे विया लामकान ते विया
कि शादात सब शे जे काई सा उहा उते मोकू थी वई उते बी वई पानी उते बीयो हवा उते बी वई ज़मीनूं आसमान हजर शजर पखी परिंदा हाणे न घड़ियाल आ इन घड़ियाल मां तव्हां सेल कढी छॾियो त हिन महिल पूरा 8 दसींदो सुभाणे ॿिए ॾियारे ते वरी इन घड़ियाल में सेल लॻाईंदो त टेम वरी 8 खां शुरूआत कंदो आई न ॻाल्हि में घड़ियाल मां सेल जो निकिरी वियो घड़ियाल जी जान जो निकिरी वई त घड़ियाल उन जगह ते बीह रहियो मदीने जा साईं हिन जहान जी जान आहे महबूब जो मथे मेराज ते वा जेका शे जिते ही उहा शे उते बीह फरमाए त आऊं मोटी अचां जरा हिन सरजमीन ते कदम रखियो वमा अरसलनाका इल्ला रहमतन लिल आलमीन महबूब को नबी हिक जहान जे ला रहमत को खिते जे ला रहमत को इलाके जे ला रहमत को सूबे जे ला रहमत को मुल्क जे ला रहमत पर मुजा महबूब मा रब करीम तो के 18000 जहान जे ला रहमत महबूब जी जो आया तो जान में जान पजी वई जान में जान पजी वई तो महबूब जी जो कदम रखियो त कड़ो बि लुडे पियो बिस्तरो भी गरम त वुज़ू वारो पानी बली वुज़ू वारो पानी बली रहियो आहे ओ अबू जेल जो मादला सुम मादला एडी वडी ज्यादती एडी वडी का ॻाल्हि त अकुल ने ॻाल्हि के तस्लीम नथो करे रस्ते तां वञे पियो त वाट ते सुनो अबू बकर सिद्दीक मिले सुभान अल्लाह ए त अॼु तुंहिंजे दोस्त तुंहिंजे यार हिकिड़ी अजीब ॻाल्हि कई आहे वॾी ॻाल्हि कई आहे कि जॾहिं मां मेराज ते वियुसि अर्श मुअल्ला ते ला मकान ते रफ़ ते रब्बुल आलमीन खे इन ज़ाहिरी सूरत में ॾिठो आहे मथे वारे अखर सां ॾिठो आहे कान ॾिठो आहे मुझे महबूब के रब डायरेक्ट पंहिंजो दीदार करायो सुभान अल्लाह जॾहिं मां मोटी आयुसि त कड़ो बुरड़े पियो बिस्तरो भी गरम वुज़ू वारो पानी भले पियो इएं को करे थियो आहे छा अबू बकर सिद्दीक सां ॻाल्हि पियो करे सोने अबू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमायो अकुल त इन ॻाल्हि खे तस्लीम कोन थो करे मञे त कोन थो समझ में त ॻाल्हि कान थी अचे पर जेकॾहिं इहा ॻाल्हि मुंहिंजो सुहिणो महबूब थो करे त ॿिन्ही अखर सां तस्दीक करण वारो अबू बकर सिद्दीक उन खां बाद में उन जो लक़ब भी पइजी वियो हज़रत अबू बकर सिद्दीक जो सिद्दीक अजीज दोस्तो हमेशा जे लाइ मुंहिंजे महबूब बिशारत ॾिनी त ए दुनिया वारो जेकॾहिं को दुनिया जो इंसान मोमिन जेकॾहिं दुनिया जे अंदरि अबू बकर सिद्दीक सां मोहब्बत करे सच ॻाल्हाए जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो त सभई सच्चा इंसान अबू बकर सिद्दीक सां गॾु जन्नत में वेंदा सुभान अल्लाह दुनिया में जेके आदिल इंसान छा साईं बोली साहब आदिल अदल करण वारा इंसाफ करण वारा अमानत में ख़यानत न करण वारा असां वारा हुक्मरान न जो चवनि त 3 महीननि में लोड शेडिंग ख़तम थींदी मांग ख़तम थींदो हां इन जेकॾहिं 40 ॾींहंनि में पेट्रोल वधे त उन वज़ीर आज़म खे गले मां वठी करे कुर्सीअ तां हेठि लाहियो बाबा चयो ई हाणे वारा न पर उहे आदिल जो फारूक आज़म फरमायो त जेकॾहिं नील दरिया ते कुतो मरी वञे त उनजी पुछा बि फारूक आज़म खां थी सुभान अल्लाह आदिल उहे हा हज़रत उमर बिन अब्दुल अजीज त उहे आदिल हा हालांकि बनु उमैया जो एॾो वॾो आदिल हो जो पाण त एतिरे क़दुरु फरमाई त जेकॾहिं नंढड़ो ॿार मां सां खीर करण जे दौरान रोए चवे त अम्मा मूंखे खीर ॾे ऐं मां हुनखे एतिरो देर सां खीर ॾे जो ॿार रोए हज़रत उमर बिन अब्दुल अजीज तो जे त इन जी पुछा बि उमर बिन अब्दुल अजीज खां थींदी क़यामत सुभान अल्लाह एॾा वॾा आदिल हा इंसाफ करण वारा हा असां वारे हुक्मराननि वांगुरु न कई माण्हू मरण पिया रोडन में रस्तन में अजीज दोस्तो पानी गलन ऐं रस्तन में बीठो आहे अजीज दोस्तो उन्हनि खे होश कोन्हे को पाण त अरबन खरबन वारियूं जॻह में वेठा आहिनि हिननि जी पुछा तोखां थींदी ऐं हिननि जी तोखां क़यामत जे ॾियारे में पुछा थींदी नमाज़ रोज़े ज़कात हज जी
बाद में थींदी छो त इहो फर्ज़ आहे जेकॾहिं न कंदे त हिन जी पुछा तोखां रब कंदो पर हिननि ग़रीबनि फ़क़ीरनि जो इंसाफ़ केरु कंदो ग़रीबनि फ़क़ीरनि जो इंसाफ़ केरु कंदो मुंहिंजे महबूब फरमायो त जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो त जेके अदल करण वारा इंसाफ़ करण वारा उहे सभु फारूक आज़म सां गॾु जन्नत में दुनिया में हज़रत उस्मान जे बारे में महबूब फरमायो असां सुन्नत जमायत वारनि जो अक़ीदो आहे त असां महबूब जे चई यारनि सां प्यार कंदा आहियूं कंदा आहियो न प्यार या न हाल बेटनि सां बि प्यार कंदा आहियो असांजो मौला अली सां बि प्यार आहे त तमामु सहाबा किराम सां प्यार आहे असां त हीअं चवंदा आहियूं त महबूब मिठे दे प्यारनि जी असां बोले नदिया पाक गली अकड़ तेरे के असां चुमनायो अबू बकर उमर उस्मान अली गजी मूंसां चवरायो महबूब मिठे दे प्यारनि जी असां बोले नदिया पाक गली अकड़ तेरे के असां चुमनायो अबू बकर उमर उस्मान अली महबूब मिठे दे प्यारनि जी असां गोल लिया पाक गली दुश्मन ते रखी असां चुमदायूं अबू बकर उमर उस्मान अली अकड़न ते रखे असां चुमदायूं अबू बकर उमर उस्मान अली मुझे महबूब फरमाया जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो दुनिया में जेके क़ुर जी तिलावत करण वारा आलिमनि सां प्यार करण वारा हाफ़िज़नि सां प्यार करण वारा क़ुर जी दुनिया जे अंदरि तिलावत करण वारा क़यामत जे ॾींहुं इहे सभु हज़रत उस्मान सां गॾु जन्नत में हूंदा दुनिया में जेके बहादुर इंसान ऐं दुनिया जे अंदरि जेके महिमाननि खे मानी खाराइण वारा रमज़ान जे महीने में गर्मीअ जी मौसम में रमज़ान जा रोज़ा रखण वारा मुंहिंजे महबूब फरमायो त क़यामत जे ॾिहाड़े इहे सभु हज़रत अली सां गॾु जन्नत में हूंदा कंहिंसां गॾु हूंदा हज़रत अली सां गॾु जन्नत में हूंदा एॾे वॾे शान वारो अबू बकर सिद्दीक़ जो मुंहिंजो महबूब रहमत लिल आलमीन